लो भाई छोरो, अगर आपके बालक बच्चे आपके साथ आपके घरां रहते हैं तो न्यू समझ लो भाई, इसते फालतू एंजॉय की कोई भी बात नहीं। और भाई दूसरी बात, अगर आपके बालक बच्चे समझदार भी हैं, फिर तो आप स्वर्ग के राजा इंद्र ते भी फालतू जिंदगी का फन ले रहे हो भाई। आज हमारे बालक बच्चा ने इतना फन दे दिया भाई, कहना है क्या। व्लॉग में आगे चाल के बताऊंगा बालकां ने कैसे क्या स्वाद दिया। पहले एक बार दिन का डंडल मार लिया भाई, तड़के तड़के उठते लुगाई ने चाय पानी बना के ल्या दिया। प्यारे बेटे बैदराज ने जैसे एक कप का साइज देख्या, बोला, "चाचा, यो कप कोनी, यो तो टैंकर है, इतनी चा कैसे पी ल्यो आप?" मखा, "बेटा, म्हारा तो रोज का काम है, ज्ञान सा रहा है।" और एक बार तो भाई कप का साइज देख के अपने बैदराज ने नखरे करे, बस जैसे चा पीता ज्ञान सा आ जाता, बस 10 मिनट के बाद ही दोबारा फिर चाय तैयार कर देता है। बोला, "चाचा, कौन सी पत्ती ल्याया करे, बता दे मने।" मखा, "बेटा, चा की पत्ती ते चा की सेहत पे घणा फर्क नहीं पड़ता भाई, बनाने का फर्क है भाई, कैसे क्या आपां दूध डालते हैं भाई, कैसे क्या उबालते हैं, उसका मामला जमता है।" दो बार चाय पीते भाई लुगाई का तो अपनी भड़क थी, बोल्या, "बता दो ब्रेकफास्ट में के खाओगे?" मखा, "भाई, म्हारा बैदराज बतावेगा, मन्ने तो के बेरा।" और अपना बैदराज तो भाई आयुर्वेद के हिसाब ते अपना खान पान रखता है। बोल्या, "चाचा, मैं तो मूंग की दाल खाऊंगा चूल्हे पे उबली होड़ी।" मखा, "बेटा, चूल्हा तो कोनी, अंगीठी पे उबाल ल्यां।" कई दिन पहले आपां बकलाणा गए थे, उड़ै तो अपनी एक बहुत ही प्यारी भावज ने एक अंगीठी गिफ्ट में दी थी भाई, न्यू की न्यू धरी थी भाई, अंगीठी काढ के बाहर धर देता हूँ। मखा, "भाई साजन, अंगीठी जला दे फटाफट।" ऑर्डर मिलते भाई साजन पायलट जुट जाता है कार्रवाई में, देखता है भाई जो ठिकाना था अंगीठी धरण का, भाई घणी ए घास पात जाम रही थी, पहले लेके आता है कस्सी भाई, सारी घास पात पाड़ता भाई, एक नंबर का समतल ग्राउंड बना देता है। करके एक नंबर की जमीन तैयार भाई, साजन ने अंगीठी जला दी भाई, लुगाई लेके आ जाती है सारा साजो सामान भाई, अपनी ले आती है पतीली पतीली भाई, साथ में दाल दूल। इतने में अपना नमन सर आ जाता नई समस्या लेके, बोला, "डैडी, मेरे सिर में डैंड्रफ हो रहा है, के करूं भाई?" अपने साथ बैठा था बैदराज, बोला, "चाचा, न्यू कहन कर एलोवेरा लगा दे इसके सिर पे।" बता के लुगाई ने बैदराज आली बात भाई, बड़ जाता हूँ मैं बाथरूम के अंदर, जाके नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, उसके बाद लेता हूँ राम के नाम। अब तक लुगाई ने भी एक नंबर का प्रोग्राम तैयार कर दिया था, एलोवेरा लेके आ गई थी भाई, छांट छूट के भाई घोल घाल कर लगा देती है नमन के सिर के अंदर, जैसा अपना बैदराज ने बताया था। इब लुगाई का भी घणे दिनां का एक बहम सा बण रहा था, बोल्या, "माणस, मेरी तो खाल लटकण लागी, के करूं?" मखा, "मेरे पे के पूछे भाई, बैदराज आ रहा है, इस पे पूछ ले।" पूछती है बैदराज से भाई, पूछते उसने बता दिया, बोल्या, "चाची, मैंने तेरे ते एक फेस वॉश का पाउडर दिया था भाई, 2 दिन में एक बार वो लगाणा था, तू लगावै कोन्या लगांदी?" बैदराज ने जो यो पाउडर बना राख्या भाई, कसूता है जाली माल ला करके, जैसे मुंह पर लगाते भाई, थोड़ी हाण रखने के बाद यो अपना कलर चेंज कर देता भाई, सारा मुंह ने जकड़ के खड़ा कर दे, जैसे पट्टी बांध राखी हो। लुगाई अब लगा के पाउडर बैठी थी भाई, आ जाता है प्यारी सासू माता का फोन, बोल्या, "मन्ने जाणा है कैंटीन में, एक बार साजन पायलट ने भेज दो।" दे के चाबी साजन ने भेजण लाग्या तो लुगाई ने पाछे तै रुक्का मार दिया, बोल्या, "माणस आंवले ले जाण दे, एक बार इसने उड़ै जाके किमे न किमे बना लेगी पुष्पा, इनका भाई अपने पड़े पड़े खराब होंगे, घणे आ रहे हैं।" फिर दे के आंवले भेज देता हूँ साजन पायलट को, मैं तैयारी पकड़ता हूँ ब्रेकफास्ट की। पर आ जाता है प्यारा बेटा अपना बैदराज, बोल्या, "चाचा, तेरा ब्रेकफास्ट नहीं करना, तेरे खातर दिवाई ला रखी है मैंने स्पेशल।" मखा, "बेटा, मेरा कोई बीमारी तो कोनी, मेरे खातर क्यों दिवाई ले आया?" बोल्या, "चाचा, बीमारी की बात नहीं है, पर जैसे जैसे उम्र बढ़ती है ना भाई, लीवर किडनी कम काम करना शुरू कर देते हैं।" प्यारा बेटा दो स्पेशल दवाई बना के ल्याया था भाई, लीवर के लिए और किडनी के लिए, बस सब क्या ना डिटॉक्स कर देगी, देही हो जाएगी फूल बरगी भाई, दोनों की दोनों दवाई पकड़ा देता है मन्ने। बोल्या, "चाचा, एक तो पाउडर है, एक पीण की है।" पूछता हूँ प्यारे बेटे तै, मखा, "बेटा, कैसे कैसे लेणी है?" बता दिया बैदराज ने। बोल्या, "चाचा, पाउडर तो है ना आधी चम्मच लेणा तन्ने सवेरे सवेरे खाली पेट भाई, साथ में या दवाई लेणी है एक ढक्कन।" जो यो पाउडर दिया था भाई, यो तो बहुत ही ज्यादा स्वाद था, ज्ञान सा आ जाता है खाणे में। पर जो या पीण आली दवाई थी ना भाई, कसूती जहरीली थी, मसां ए तळां तारता हूँ। मेरे साथ साथ भाई नमन खातर भी एक दवाई बना के ल्याया था। बोल्या, "चाचा, इसका भी नजला जुकाम टाइप का रह्या करे, अभी इम्यूनिटी इसकी वीक है भाई, या दवाई इसने दे दी भाई।" नमन को जैसा एक ढक्कन देते हैं, न्यू का न्यू वो ढक्कन उल्टा बगा देता भाई, वॉश बेसिन के अंदर भीतर एक बूंद भी नहीं लेके जाता। बोल्या, "मेरे पे कोनी ली जाए, कसूती ए कड़वी है।" इतने में आ जाता अपने साजन पायलट का फोन, बोल्या, "जी, मेरा तो सिलेंडर खत्म हो गया।" मखा, "भाई, खत्म हो गया तो भरवा ले।" बोल्या, "भरणिये आ रहे भाई, 950 रुपये भेज दो भाई, पेटीएम कर देता हूँ 950 रुपये।" आज अपने बैदराज ने एक और नई समस्या पैदा कर दी थी। बोल्या, "चाचा, आज आपां ने अनाज नहीं खाणा भाई, किसे भी सूरत में गेहूं तो खाणे ही नहीं है।" रे मखा, "बैदराज, तू पहले कह दे तो आपां शनिवार का व्रत धर ल्यां, भाई तन्ने बताई नहीं, व्रत बरगा मूड भी नहीं बणता भाई, कैसे क्या भूखे रवांगे, मेरे समझ में नहीं आ रही बात।" लेकिन जब आपकी पूरी की पूरी टीम व्रत करती हो तो भाई आपको भी कोई दिक्कत नहीं होती भाई, चाय बना लेते हैं, एक एक कप चाय का मारते हैं, उसके बाद प्लान करते हैं एक रील बनाने का। अपना जो यो बैदराज है ना भाई, यो एक बात कह्या करे, बोल्या, "चाचा, सारी बीमारियां ने आपां खुद न्योंदा द्यां भाई, निमंत्रण द्यां हां ना, कार्ड दे के आवां जब म्हारा लागे हैं।" बना के ने रील राल भाई साजन पायलट को बता देता हूँ, मखा, "भाई साजन, होक्का भर ले।" इतने में अपना बैदराज फिर तै टांग अड़ा देता है, बोल्या, "चाचा, न्यू ज्ञान कर भाई, जितनी तन्ने आग बनाई इसके भीतर नीम के पत्ते गेर दे पांच सात।" और आग के अंदर नीम के पत्ते गेरण की बात मेरे फिर तै समझ में नहीं आती, पर अपने बैदराज ने बताया, बोल्या, "चाचा, जो बताऊं तू मान ले, तेरा किमे न किमे फायदा देगी।" फिर मान लेते हैं प्यारे बेटे की बात ने। अब मार के होक्के की दो दो घूंट, मखा, "चाल भाई बैदराज, चालांगे, एक बार दफ्तर पर जाके आवांगे, काम संभालेंगे अपना, के बेरा कोई नया प्रोग्राम आया पा जा उड़े।" बैठ के अपनी काची मोटरसाइकिल पे भाई स्पीड आली पे निकल देते हैं सीधे दफ्तर के लिए। उड़े जाके देख्या भाई अपना राखड़ बादी होक्का भरे बैठा था भाई, बैठ के मारते दो दो घूंट होक्के के आड़े भी। थोड़ी हाण आड़े बैठ के सलाहकारी करते हैं, मखा, "राखा, कोई काम हो तो बता दे।" पर राखा काका न्यू बोला, जी कोई भी काम नहीं। उसके बाद निकल लेते हैं वापस, वे घरां जाते हैं। अपने बैदराज ने फिर बता दी एक नई रील। हमने वा रील बनानी शुरू करी थी, वो बज जाती है बाहर गेट की घंटी। हमारी बहुत ही प्यारी माता जी पहुंच गई थी, वे साजन प्लेट लेके आ गया था गाड़ी में। माता जी कैंटीन में तै आई थी, वे फोन मार दिया था उड़े ते, बोला बेटा किमे मंगाणा हो तो बता दिए। वे लुगाई ने पांच चार सौदे आड़े लिखवा दिए थे, वे माता जी सारे सौदे पकड़ा देती है। एक और बहुत ही ज्यादा अर्जेंट काम था भाई, आपां ने कैंटीन ते एक एलएस ऑर्डर मिलना था भाई, नई गाड़ी लेण खातर कई दिन तक बाट देखण लाग रहे थे अपना, आज वो भी बन गया था। लेकिन आज माता जी ने मना कर दी, बोला बेटा शनिवार वाले दिन लोहा नहीं लिया करते। मैं कोई बात ना माता जी, एतवार वाले दिन ले लेंगे लोहे ने। एक दो बार तो मैं कोशिश करता हूँ, मखा माता जी गाड़ी लोहा नहीं होती बे, गाड़ी तो गाड़ी होती बे, मैकेनिकल आइटम है वो, तो लोहा का नाम क्यों दे रहे हो इसने, पर माता जी नहीं मानती। फिर करके भाई माता जी को भेज देते हैं, हम लोग निकल लेते हैं रील बनाने के लिए। बे काची मोटरसाइकिल पर रील बना के आते हैं एक नंबर की। जैसे रील बना के घरां पहुंचे तो मिल जाते हैं दो बहुत ही प्यारे भाई। बोला भाई साहब दो तीन बार चक्कर काट के आप मिले नहीं। मखा कोई बात नहीं, आज तो मिल गए। करके भाइयों के साथ आए, लो भाई फोटो फाटो खिंचवा के मैं और बैदराज दोनों निकल लेते हैं। बैदराज ने बताया, बोला चाचा दो तीन काम कराने मोटरसाइकिल के, चाल चालांगे आपां ऑटो मार्केट में। एक तो अपने बैदराज ने भाई मोटरसाइकिल का लेग गार्ड लगवाने थे। बोला चाचा कदे पड़ जावां तो कम से कम टांग तो नहीं टूटेगी, पर मोटरसाइकिल इतनी टेढ़ी मेढ़ी थी भाई, कितने भी लेग गार्ड नहीं मिलते इसके। एक एक करके भाई हिसार की कई दुकानां पै हांडते हैं भाई, सारे के सारे भाई मना कर दे। तो उसके बाद पूछते हैं, मखा न्यू तो बता दो भाई मिलेंगे कड़े। पूछने के बाद प्यारे दुकानदार भाई ने बताया, बोला भाई साहब ये कितने भी कोनी मिला, आपने ऑनलाइन मंगवाने पड़ेंगे भाई, साइज सुइज देख लियो, लंबाई चौड़ाई देख लियो और ऑर्डर कर दो। मान जाते हैं दुकानदार भाइयां की बात ने। मखा बेटा और किमे लेना है के? भाई बैदराज ने बताया, बोला चाचा हेलमेट भी लेना है भाई, मेरे बाल बड़े हैं भाई, मेरे तो छोटा हेलमेट है, फंस जाए मेरे सिर में। अपने हिसार की जो हेलमेटां की सबसे बड़ी दुकान थी भाई, सबसे बड़ा गोदाम था, वहां पे पहुंच जाते हैं भाई, जाके बताते हैं, मखा भाई म्हारा बैदराज का सिर नाप लो और इसके हिसाब से हेलमेट दे दो। आड़े दुकानदार भाई ने बताया, बोला भाई साहब सिर नापण की जरूरत तो कोनी, म्हारे धोरै साइज के हिसाब से हेलमेट आवैं भाई, एक पहरा के देख लेंगे, जब छोटा है तो बड़ा दे देंगे, बड़ा है तो छोटा दे देंगे। मन्ने भी आज पहली बार बेरा पड़ता भाई, हेलमेट भी साइज के हिसाब से आया करै। बोला 540 एमएम, 580 एमएम, 600 एमएम। कौन सा इनका सबसे बड़ा साइज हो भाई, वो 600 एमएम हो भाई। बैदराज ती पहरा के दिखाते हैं, बैदराज उसने भी मना कर देता है, बोला चाचा मेरा तो टाइट आण लग रहा है यो। फिर ते रिक्वेस्ट करता हूँ दुकानदार भाइयां ते, मखा भाई कई बार कंपनियां का साइज में भी फर्क हो जाए, न्यू क्यां करो भाई दो तीन कंपनियां का दिखा दो भाई। भाइयां ने कई कंपनियां का हेलमेट दिखा दिए। तकरीबन तकरीबन आधे पौने घंटे तक आड़े बैठ के हेलमेट पहर पहर देखते हैं भाई, एक भी हेलमेट सेट नहीं आता। मखा चाल भाई बैदराज चालांगे, तेरे तो दिल्ली ते दिवा के ल्याणा पड़ेगा। करके हेलमेट का प्लान कैंसिल भाई, हम लोग सीधे पहुंच जाते हैं मिस्त्री के पास भाई, जड़ै अपनी मशीन खड़ी थी भाई। जाके पूछता हूँ, मखा रै मशीन ओके कर दी क्या भाई? मिस्त्री ने बताया, बोला भाई साहब सारा काम ओके कर दिया, दो पुर्जे नहीं मिलण लाग रहे। जाके पूछता हूँ प्यारे मिस्त्री भाई से, मखा रै कौन से पुर्जे कोनी मिलते भाई? मिस्त्री ने बता दिया, बोला बकेट के जो ये कान से होया करै ना दोनों तरफ भाई, ये नहीं मिलण लाग रहे। चलो मखा कोई बात ना भाई, दिल्ली के नंबर ले रखे हैं मन्ने दो तीन भाइयां धोरै, काल फोन कर दूंगा, बस में धरवा देंगे भाई, शाम ती आ जाएंगे अपने धोरै, फिर लगा दिए। करके अपना मशीन वाले मिस्त्री ते बात, हम लोग निकल लेते हैं भाई। उसके बाद बैदराज न्यू बोला, चाचा मन्ने स्टिकर लगवाना इसका आगे, मोटरसाइकिल का आगे, चाल किते स्टिकर की दुकान पर ले चाल मन्ने। और आड़े पा जाता हमने वो काऊ भाई बे जो पाछा हमने हरियाणा यात्रा करी थी ना, दोनों स्टिकर इसने बनवाए थे म्हारे। मखा भाई न्यू न्यू करके बना दे स्टिकर, भाई मना कर देता है, बोला भाई साहब गोल है, मेरे पे कोनी बणाइए। पूछता हूँ प्यारे भाई से, मखा तेरे पे कोनी बणा तो कड़े बनेंगे? भाई ने बता दिया, बोला जी रेड स्क्वायर मार्केट में बनेंगे। मखा कोई बात ना, अपना एक बहुत ही प्यारा मित्र है, उस पे बनवा लेंगे। करके भाई प्यारे भाई ने हम लोग निकल लेते हैं, सीधे घरां पहुंच जाते हैं। उड़ै जाके देखे अपना नमन सर मंड रहा था गेम खेलण, भाई लुगाई थी नहीं, मेरे ख्याल उनका घरां जा रही होगी। इतने में अपना साजन पायलट ने होका भर के ल्या दिया। पूछता हूँ नमन ते, मखा नमन डिनर में के खाणा? नमन बोला डैडी घर का कोन खाऊं, पिज्जा मंगवाऊंगा मैं तो। मखा ठीक है भाई कर दे ऑर्डर। अब पूछता है नमन, बोला डैडी आपका कौन सा मंगवाणा है? मखा बेटा नामां का तो मन्ने बेरा कोनी, पर कोई चटपटा ऑर्डर कर दिए। इतने में आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भाइयां का फोन, बोला भाई साहब आपके इस हफ्ते के अगले विजेता हैं साइको राणा, राकेश खन्ना, योगेश जांगड़ा, राणा कुंवर, नरेंद्र सिंह, जयदीप शर्मा, अंकित बंसल, सिन्नू बालियान भाई। अब खा के पिज्जे पकड़ लेते हैं खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राणा भाई के राम राम।